તારીખ 26 જાન્યુઆરીના રોજ ભારતીય વાયુસેનાના નવ એરક્રાફ્ટ એરોબેટિક ટીમ દિલ્હી મુંબઈ એક્સપ્રેસ વે ભરૂચના બેઘમ ખાતે દિલતડર એર શો દ્વારા ગગન ગજવશે આજે રિહર્સલs યોજાયું હતું ભારતીય વાયુસેનાને સૂર્યકિરણ ટીમ જે એશિયાની એકમાત્ર નવ એરક્રાફ્ટ એરોબેટિક ટીમ તરીકે ઓળખાય છે તેઓ તેમના અદ્ભુત કૌશલ્યનું પ્રદર્શન કરશે જેનો નજારો માણવા જિલ્લા કલેક્ટર તુષાર સુમેરાએ જિલ્લાવાસીઓને અનુરોધ કર્યો છે સૂર્યકિરણ એર શો નાગરિકોને ખાસ કરીને યુવાનોને ભારતીય વાયુસેના સાથે જોડવામાં મદદ કરવાની અનન્ય તક પૂરી પાડે છે તેમજ તે યુવા પેઢીમાં આપણી માતૃભૂમિને સેવા કરવા માટે ભારતીય વાયુસેનામાં કારકિર્દી બનાવવાનો જુસ્સો જગાડશે જેનું રિહર્સલ આજ રોજ યોજાયું હતું આ ઇવેન્ટ બધા માટે છે પરિવારો અને દરેક વય જૂથના વ્યક્તિઓનું સ્વાગત છે જિલ્લાની શાળા અને કોલેજના વિદ્યાર્થીઓને આ અદ્ભુત ઘટનાના સાક્ષી બનવા માટે આમંત્રિત કરવામાં આવ્યા છે જેનો હેતુ રાષ્ટ્રીય ગૌરવની ભાવના જગાડવાનો છે એર શોનો મુખ્ય ઉદ્દેશ પ્રજાસત્તાક દિવસથી મંગળવેરાએ રાષ્ટ્રીય ગૌરવની ભાવનાને ઉત્તેજન આપી આગામી પેઢીને પ્રેરણા આપવાનો છે तो भरूच मजामा मैं हूँ फ्लाइट लेफ्टिनेंट कमल संधू और मैं सूर्यकिरण एरोबैटिक टीम का हिस्सा हूँ और हमारी टीम आप पहुँची है भरूच में यहाँ के भरूच वासियों को दिखाने एक बहुत ही अनोखा एरोबैटिक्स का प्रदर्शन इस एरोबैटिक्स के जरिए हम सारे नौजवानों को प्रेरणा देना चाहते हैं भारतीय वायुसेना और अन्य सेनाओं में शामिल होकर भारत की सेवा करने का अवसर लेने के लिए हम यहाँ पे आज अपना पहला प्रैक्टिस कर चुके हैं और जो फिनाले जो कि फाइनल शो है वो होगा कल यानी कि 20 जनवरी को दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे पर और हमें बहुत खुशी है ये बताते हुए कि आज भरूच का पूरा जोश जो है हमें देखने को मिला है और हम आशा कर रहे हैं कि कल और भी जोश और उत्साह के साथ भरूच हमारा स्वागत करेंगे मेरा नाम विंग कमांडर राजेश काजला है मैं यहाँ ग्राउंड पे सेफ्टी पायलट हूँ अपनी टीम के लिए जो मेरी टीम है इट इज़ नाइन एयरक्राफ्ट एरोबेटिक टीम है जो यहाँ भरूच में आके परफॉर्म करेगी आज का शो आप लोगों ने देखा आज का शो चार से चार पच्चीस से चार तीस तक का था कल का जो कम्बाइंड शो है वो तीन बजे से स्टार्ट होगा और साढ़े चार पाँच बजे तक यहाँ चलेगा तो आप आइए उसमें जो सूर्य किरण एबेटिक टीम का जो परफॉर्मेंस है वो चार से लेके आपको चार पच्चीस से लेके चार तीस तक के बीच में आपको मिलेगा आइए इस शो को एंजॉय करिए बहुत कम मौका मिलता है कि आपके खुद के शहर में ये शो आयोजित हुआ है और वो भी काफ़ी लोगों ने मेहनत करी है तब जाके लोग यहाँ पे आके इस शो कर रहे हैं हमारे जितने भी नाइन एयरक्राफ्ट हैं वो सूरत एयरबेस से एयरबॉर्न होके और यहाँ उड़ान भर के यहाँ आते हैं और शो करने के बाद में वापस जाके वहाँ लैंड करते हैं शो में क्या क्या प्रतिक्रिया है ओके शो में अगर आपने देखा होगा कि पहले इनिशली जो नौ जहाज़ हैं वो सब मिलकर और कर्तव्य दिखाते हैं उसके बाद में वो अलग अलग भागों में बट के